भाइयों भाई। भाई कलयुग में अवतार। चारणियाळो कुण जाणतो रे छोटो सी एक गांव। कृपा भई नखतेसरी भई चार खूंट में नाम। हेलो। तो मगजी और दीप जी और मूल जी गांव मियां गोरू रवाने हुए और पीलासर जावे के 5-6 महीना एवड़ चरार लेवां और पीलासर गांव में किस प्रकार सेनानी ने नाग खा जियो तो किस प्रकार धणी परचो देवे और कांई बात बणे। हा गावे पीलासर धणी, हे जात बिश्नोई ने, अरे पकड़ मेलड़ियो पद्मनाभ दियो जी। अरे पकड़ में डसियो काळो नाग दीजो जी। हा पदम खायोड़ो, हा कदम नहीं चाले जी। हा सो गयो भुजा रे पसार दियो जी। हा भावे राखे रे ज्यांरो भेळो सिद्धि सोलंकी। हा भावे राखे रे ज्यांरो भेळो सिद्ध सोलंकी। अरे पापी नुकी रासो दूरा रे, अरे जियो जी। हा खमा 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 रे सिद्धरावी सोलंकी रे। तो कांई केवे है, गांव पीलासर जात बिश्नोई ने, पग में लड़ियो पद्म नाग। पद्म खावड़ो कदम नहीं सिरके, सो गयो भुजा पसार। तो के पद्म नाग खा जावे तो एक कदम ही नहीं चाले। तो इनु मूल जी और दीप जी बठे जा एवड़ उतारे और मूल जी केवे मगजी और दीप जी ने, जाओ बजारूं आटो लियो। तो इन्हें मगजी और दीप जी जावे और इन्हें सेनानी ने तड़फा तोड़ते ने देख मूल जी दीप जी ने केवे, इन्हें कोई जटाली लांठी खा गई। अरे, क्या बात है। तो दीप जी केवे, मूल जी के दीप जी ने के खने चालां देखां कांई यो। हाँ, एरू चालो कांई है, देखो तो खरी। और दीप जी केवे के मूल जी, गांव रे मियां घणा ई बरतारा चढ़ाता, अठे बरतारा ना चढ़ाया, अठे चढ़ाया तो फोटा रो हंबेड़ो हो जावेले। हाँ, गांव नयो गांव है। तो किस प्रकार मूल जी दीप जी दया करे और कांई बात बणे है? हो सेनानी री दिशा दे दया करी दीप जी। इरे पग माही लड़ियो भारी जियो जी। जय हो। बोलिए श्री राम जी महाराज की। हा सेनानी री, हा सेनानी री दया दे, हा दया करी दीप जी। इरे पग माही एरू लड़ियो भारी जियो जी। अरे इने गोगे जी री मेड़ी ऊपर, इने गोगे जी री मेड़ी ऊपर दाबो दियो जी। हा भावे राखे रे ज्यारो भेळो सिद्धि सोलंकी। हा भावे राखे रे ज्यारो, हा भेळो सिद्ध सोलंकी। अरे पापी लोग रास दुरारे वे दियो जी। अरे भाई पापी रे नुगरा सूं दूर रे वे दियो जी। हा खमा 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 सिद्धराम हा सोलंकी ने। बोलिए सिद्धराम सोलंकी महाराज की जय हो। तो कांई केवे है? सेनानी री दिशा देख दया करी दीप जी। अरे। दीप जी ने दया आ जावे। अच्छा। तो दीप जी के इने कोई गोगे जी री मेड़ी माथे ले जाओ, कदास इरा प्राण बच जावे। दांती दांती बांधो। तो बे के गोगो जी बूढ़ा हो गया, अब गोगे जी हूँ पेश को पड़े। तो मूल जी के बना री तांती बांध दो। तो आपां रे तो अठे के बबूता सिद्ध दादो, बठे के सिद्ध जी महाराज बबूतो। तो इने मूल जी दीप जी ने के, दीप जी, चूंदड़ी री लीरी फाड़ तांती बांध दो। तो दीप जी के गांव दूसरो है, भोपागिरी करियो पेश पड़े के नहीं ला, अरे सुबह होटां रो हंबेलो आ जाए। तांतियां महंगी पड़ जाई। तो मूल जी दीप जी ने केवे, देखी लागे धणी लाज राखी। तो बोलो सिद्ध सोलंकी राजा की जय हो। तो किस प्रकार तांती बांधे है? हे चूंदड़ी री लीरी फाड़, तांती बले बांधो नी। अरे दादे रे बबूता सिद्ध रे राम री जियो जी। जय हो। चौंदड़ी री वीरी पहाड़, हथां ती बलि बांधो। अरे दाते रे प्रभुदास रे नाम री जियो जी। भावे राखी दे ज्यारो भेळो सीधी सोलंकी। भावे राखे रे ज्यारो भेळो सीध सोलंकी। अरे पापी नुगरा सूं दूरा, पापी नुगरा सूं दूरा रेवे जियो जी। भावे राखे रे ज्यारो भेळो सीधी सोलंकी। बोलिए धूणे रे श्याम की जय हो। तो मूल जी दीप जी ने केवे, जोधपुर जावां और पावटा चौक हूँ घणी चूंदड़ी लावां। लावां भाई लावां। और ई चूंदड़ी री लीरी फाड़ी सैनाणी रे तांती बांधो। तो दीप जी तांती बांधे और बठूं रवाने हुए और मूल जी खने जावे और मूल जी जार केवे के आटो धाटो लाया कोनी, तो के गांव रो बाजार पूरो बंद है और एक सैनाणी री कोई पदम खा गयो, इरे वास्ते वो खत्म हो गयो। तो मूल जी केवे, भोपा गिरी तो कर को आया नी हो? तो के मैं तांती तो बांध आया। तो किस प्रकार धणी ने याद करे और कांई बात बणे है? कईयां जाणीजे। अरे भाई। थारे रे भरोसे बन्ना तांती रे बांधी। अरे कोई तांती री लजिया, अरे धणी तांती री लजिया राखो जी म्हारा। सिद्ध रे सोलंकी सिद्ध आवेलो। अरे दादा, तांती री लजिया थे तो राखो रे हमारा, सिद्ध रे सोलंकी दादो आवे। अरे म्हारो रमतो सोलंकी सिद्ध आवेलो। अरे दादो भभूतो सिद्ध आवेला, म्हारा रमता सोलंकी सिद्ध आवेला। जय हो। हाँ, आधी री रेण री करी रे कलपना, आधी री रेण री करी रे कलपना। ए तो कोई सुरग सूं सूता उठ जावेला, म्हारा रमता सोलंकी। समता सोलंकी सिध जावेला। अरे भाई रे, अरे सुरगऊं उठी के तो आवे रे म्हारा जगत बना सिध आवे। बोलो जगन्नाथ की। अरे कोई गांव पिलासर आवेला, कोई तोतरी लजिया राखेला। अरे धणी गांव गिरासर में तो जावेला, तोतरी लजिया लजिया राखेला। अरे कोई सैनाणी री जान बतावेला, म्हारा रमतो सोलंकी सिध आवेला। आज कोई सैनाणी री जान बतावेला, म्हारा रमतो सोलंकी सिध आवेला जी। बोलिए धूणे रे श्याम की जय हो। तो काई केवे, थारे भरोसे बना तांती बांधी, अरे। तांती री लजिया राखो। म्हारो रमतो सोलंकी सिध आवेलो, तांती री लाज राखेलो। तो के आधी रैण री करी कल्पना, सुरगा मूं सूता उठे आवेला। ए तो गांव पीलासर जावेला, तांती री लाज राखेला, सैनाणी री जान बचावेला, म्हारो रमतो सोलंकी सिध आवेलो। आवेलो। तो धणी किस प्रकार लाले सैनाणी और किसने सैनाणी रे घरे जावे और काई बात बणे? हा लालो सैनाणी धणी सिधां ने बातां रे पूछे रे, बीरा किसो थारो काई तीज गाम दियो जी। हा लालो सैनाणी सिधां ने, आपां तने पूछे जी, बीरा किसो गाम, कांई थारो नाम जी ओ जी। हां, कांई रे कारण तू आयो अठी रेण ने, मने साची बता देते तो बात जी ओ जी। हां, भाव राखे रे ज्यांरो भेळो सीधी सोलंकी। अरे दुखड़ा में ओढ़े अमर नाम जी ओ जी। हां, गाम चारणे वाळो, हां, जात रो सोलंकी, म्हारो नाम नखतेस केवावे जी ओ जी। हां, पर उपकार करूं रे दुनिया में, मैं तो फिरूं रे गायां री नासेठ जी ओ जी। भाव राखे जे ज्यांरो भेळो सीधी सोलंकी। हां, भाव राखे रे ज्यांरो, हां, भेळो सीधी सोलंकी। अरे पापी नुगरा सूं दूरा रेवे जी ओ जी। हां, खमा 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 रे सिधरावी, हां, सोलंकी ने। बोलिए धूण रे श्याम की जय हो। भभूत सिद्ध दादे की जय हो। तो लालो सैनाणी सिद्धां ने बातां पूछे, किसो गांव, कांई थारो नाम, कांई कारण तू आयो आधी रेण ने? मने साचोड़ी बता दे नी बातां। तो के गांव चारण वाळो, जात रो सोलंकी, नाम नखतेस केवाई। पर उपकार करूं दुनिया में, फिरूं गायां री नासेठ। तो लालो सैनाणी केवे के रात री टाइम में थे फिरो, तो बना केवे घड़ी खंड विश्राम कर लूं, इरे वास्ते अठे थोड़ो चांदणो होतो जण मैं ही जाण्यो घड़ी दो घड़ी विश्राम कर लूं। तो लालो सैनाणी के थारी कोई व्यवस्था कर दूं। तो धणी के म्हाने कोई चीज नहीं चाहिए। और कांई बात बणे? हां, माचो रे बिछाणो बीरा, हे कुछ नहीं मांगू रे, मैं तो अन्न रे पाणी नहीं पीऊं जी ओ जी। हां, माचो रे बिछाणो बीरा, हां, कुछ नहीं मांगू रे। अरे अन्न रे पाणी प्रेम री हत्ता ही बीरा दोई करी लेवो। कोई अमर रेवेला थारी बातों जियो जी। अभाव राखे रे ज्यारो भेळो सिद्धि सोळंकी। अरे पापी नुगरा सूं दूरा रेवे जियो जी। भाव राखे रे ज्यारो भेळो सिद्धि सोळंकी। हाँ, भाव राखे रे ज्यारो भेळो सिद्धि सोळंकी। अरे पापी नुगरा सूं दूरा रेवे जियो जी। हाँ, खमा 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 सिद्धि राव सोळंकी ने। बोलिए धूणे रे श्याम की जय हो। भवता सिद्धा दे की जय हो। तो काई के माचो रे बिछाणो बीरा कुछ नहीं मांगू। मांगो। अन्न रे पाणी नहीं पीऊं। प्रेम री हत्ता ई बीरा दोई करे लेवो, अमर रेवेली बातां। तो आधी आली जोत आ रही है, एक आधी री जोत री छावली आ जावे, बी बाद में थाने पर्चो सुणावां। आछो रे मगरो सुहावणो, जठे आलम दुनी